जन्मों की घोर तपस्या के बाद बनता है एक नाग, इच्छाधारी नाग। आ रहा है अपने वजूद को बचाने और लिखने एक नई दास्तान। तुम कनक किरण के अंतराल में लुक छिपकर चलते हो क्यों? वाह, का बात बा। नतमस्तक गंवर वहां करते, यौवन के घन रस कण झरते। हे लाज भरे सौंदर्य बता दो, मौन बने रहते हो क्यों? छोड़े खातिर पकड़ लगन का लड्डू फूटा रे मंदार पंडात और किताब के पता बता दे, ना तो तोरे खानदान के पता न चली। तो के पृथ्वी पे भेजे के एगो मकसद बा, और वो मकसद बा मंदार के वध। मंदार के वध? अपना ममता और दूध पे पूरा विश्वास बा कि हमार बेटा अपना माई के आंचल पे कबो दाग ना लगे दे। जब जब तोहके देखी तो ताकल करा, लाज लागे तहो लाज लागे, ओढ़निया से झाकल करा, ओढ़निया से। हमरा हुआ के प्यार में हो गई नी सती, और पिछला 3 जन्म तक रहुआ रहनी हमार पति। पावर दिखावे खातिर कुर्सी का जरूरत उकरा के पड़ेला, जेकरे बाजुअन में दम न होला। तुहरा बिना दूरी अब एको पल सहात नहीं है। जियल तुहरा से दूर अब दुश्वार हो गइल बा, और सच कहीं खुदा से भी ज्यादा तुह से प्यार हो गइल। अब ही पानी का चिनार जवनिया करे मुरला चार, लहचक कमारिया तुहार, पनिया के धार लागे, देखते ही प्यार जागे। अमावस्या के हर 15वें दिन माता जी के शक्तिपुंज प्रकट होला। शिव एक मामूली इच्छाधारी नाग हो, और शक्तिपुंज मिलने के बाद भूत का भगवान भी हमार कुछ न बिगाड़ सकेले। प्यार में ऊ ताकत होला कि आशिक पूरा दुनिया से लड़ जाला और मौत के भी झुका सकेला। 7 जन्म ला वादा, वादा टूटी ना सनम, इश्क के रब हम मान के खाईला कसम। जैसे नदिया संगे धार, जैसे बीड़ा संगे तार, वैसे दिल के कलम से लिखी रोशनाई बन के, हम तो जियल चाहतनी परछाई बन के।